तो हेलो फ्रेंड्स गुड मॉर्निंग आउ एखन टाइम होचे 10:19 आउ इटा देखो माने बैकग्राउंड टिके ये दिसुथवा माने आज भी टिके हमर कोल्हा जेउछु तो बोले मुई आमर भाई देखो हाय करबे मुई आमर भाई खेत के जेउछु माने ये टिफिन माने पखाल फुकली नै दिछु आउ इटा हमर काजू एरिया है देखो साइकिल मोर भाई रो पंप भागी देछि साइकिल रो तो हमें एखन जीमु हमर खेत के हमें भाबली ब्लॉगटा स्टार्ट कर देसी आ कलिया कलिया फिर करू छे आ हमर स्कूलटा भी काल का खुलू छे माने काल 26 तारीख के सोमवार तो पैंट शर्ट कासी देली स्कूलिया पैंट शर्ट आ एटा आई छु तो बेटे के आगे देखो आ एंजॉय करो तो हमें एखन बाहर में साइकिल थी साइकिल चले चले फिर वीडियो करछे मैं तक के वीडियो नहीं करी माने डर लागसी तो अपन मन को लई आउ हमर नील सागर दारो माने नुआ गाना पले आइसे कलम तो से फिर हमर माने शूटिंग चली छे काल नु हमर शूटिंग के चली छे आउ माने सब निहा सरे तो अधा शूटिंग के काल रात सरी छे तो वीडियो माने जल्दी आबे वीडियोटा हमर चैनल के तो जे चैनल के सब्सक्राइब नहीं कर से वाला चैनल को सब्सक्राइब कर दियो बेल आइकन के प्रेस कर दियो कान की है कलम वीडियोटा पूरा माने एचडी टाइप रो बनाला है छे ठीक है मैं माने पाटरटा सब देखौ छी फिर देखा दी सब साइकिल से जो छे पूरा पाक तो कलिया कलिया कर दउ छे तो एखन मैं हमर मुड़ा पाक के पले आली न मैं टिके इना सिनेमैटिक टिके मार देबी तो इना फिर टिके उतर भी मैं इना देख बाबू छन जोर की पले आली ना आ गुटे साउंड से नथवा खर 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 सेटा होसी हमर जोर पॉइंट पूरा देखे दउ छे टिके बैक कैमरा व्यू देखो पूरा